आज मैं हर आप मन बर अंडा के एकदम नवा रेसिपी लेके आए हौं, जेला आप मन पहले कभी नइ खाए हो संगवारी हो। अउ एला देख के ही आप मन अंदाजा लगा सकत हव कि एहर कतना ज्यादा स्वादिष्ट होही। अउ अगर आपके घर कोई पहुना आत हे, त आप मन ये साग ला बना के खवा देहू ना, त ओमन एकर स्वाद ला चख के खुश हो जाही। त आज के रेसिपी ला आप मन जरूर ट्राई करके देखो। जय जोहार संगवारी हो, आप सबो मन के कविता के रसोई म स्वागत हे। अगर आप मन मोर चैनल म नवा हवव, त चैनल ला सब्सक्राइब करना झन भूलहू। त आवव, आज के मजेदार रेसिपी ला बनाना शुरू करथन। त अंडा के सब्जी बनाए बर मैं हर इहाँ ये छह ठो अंडा ले हौं। त आप मन ला जतना भी मात्रा में अंडा के साग बनाना हे, आप मन वो हिसाब से अंडा के मात्रा ला कम ज्यादा कर सकत हव। त अब हमन चलथन एला उबाले बर। त इहाँ मैं हर कढ़ाई में पानी गरम कर ले हौं। अब हमन एमा थोड़े से नमक डाल देबो। नमक डाले ले अंडा हर नइ फूटय संगवारी हो। त आप मन जेमा भी अंडा ला उबालत हव, ओमा उबालत समय थोड़े से नमक जरूर डाल देहू। अउ अब हमन एमा एक-एक करके सब अंडा ला डाल देबो। अउ हाँ संगवारी हो, कभी भी आप मन अंडा ला खौलत पानी म मत डालहू, नइ तो अंडा हर फूटे के डर रहिथे। त ये बात के आप मन ला खास ध्यान रखना हे। त सब अंडा ला डाले के बाद अब हमन एला ढक के मीडियम आंच म 10 मिनट बर उबले देबो। त जब तक अंडा हर उबलत हे, तब तक हमन सब्जी बर मसाला तैयार कर लेथन। त सबले पहली पैन म डाल देबो 1 चम्मच काली मिर्च, दू से तीन दालचीनी के टुकड़ा, दू हरा इलायची, 2 चम्मच सौंफ, एकर ले सब्जी म काफी अच्छा स्वाद आथे। 1 चम्मच जीरा डाल के सब ला हल्का भूंज लेबो, जेकर ले एमा के नमी हर खत्म हो जाए। जब आप मन सब्जी में मसाला ला अइसे फ्रेश भूंज के डालहू ना संगवारी हो, त सब्जी के स्वाद हर दो गुना ज्यादा बढ़ जाथे। त जब मसाला के कलर ह हल्का से चेंज हो जाही, ओकर बाद हमन एला जार म डाल के हल्का से दरदरा पीस के रेडी कर लेबो। त ये हमर मसाला पीस के रेडी हे। अब हमन अंडा ला देख लेथन। त 10 मिनट बाद जब अंडा हर बढ़िया से उबल लिही, ओकर बाद हमन एला निकाल लेबो। अउ जब अंडा ह बढ़िया से ठंडा हो जाही, ओकर बाद हमन एला छील लेबो। त आप मन देख सकत हो संगवारी हो, एक भी अंडा हर नइ फूटे हे। त जब आप मन मोर एक-एक ट्रिक ला फॉलो करहू ना, त मैं हर गारंटी के साथ कहत हौं, हर एक चीज हर आप मन से एकदम परफेक्ट बनही। त अंडा ला अइसे छीले के बाद अब हमन एला दू भाग में काट लेबो। आज के जो अंडा के रेसिपी मैं हर आप मन ला बनाए ला बताहूँ संगवारी हो, ओला आप मन पहले शायद ही बनाए अउ खाए होहू, अउ वो भी बिना अदरक लहसुन के। त आज के रेसिपी म अदरक लहसुन नइ डले, अउ एकर बिना ही ये सब्जी हर एते ज्यादा स्वादिष्ट लगही। त ये हमन सब अंडा ला अइसे दू टुकड़ा कर ले हन। अब हमन चलथन एला बनाए के प्रोसेस म। त सबले पहली पैन म डाल देबो 1 चम्मच बटर अउ साथ म ही 1 चम्मच तेल। त जब बटर ह बढ़िया से पिघल लेही, ओकर बाद हमन एमा अंडा के पीस ला एक-एक करके डाल लेबो। अउ सब ला डाले के बाद ऊपर ले थोड़े से डाल देबो नमक, लाल मिर्च पाउडर अउ ये थोड़े से हल्दी पाउडर डाल के सब ला मीडियम आंच म 2 से 3 मिनट बर सेक लेबो। त जब एक साइड ह बढ़िया से सेका लिही, ओकर बाद ही हमन ला एला पलटना हे। अगर डालते साथ ही एला पलटहू ना संगवारी हो, त अंडा के पीला वाला भाग ह निकल जाही, बढ़िया से चिपकही नहीं। त एला हमन ला 1 से 2 मिनट अइसने सेकाए देना हे। त अंडा ला भूंजत 3 से 4 मिनट हो चुके हे, अउ जब अंडा ह हल्का से भुंजा लिही, ओकर बाद हमन एला निकाल लेबो। अउ निकाले के बाद अब हमन पैन म 1 बड़ी चम्मच तेल अउ डाल के एला बढ़िया से गरम कर लेबो। अउ अब एमा डालबो 1 चम्मच जीरा, साथ में ये दू मीडियम साइज के बारीक कटे प्याज डाल के एला सुनहरा होत ले भूंज लेबो। अउ जब प्याज ह हल्का से भुंजा जाही, ओकर बाद हमन एमा डालबो दू से तीन हरी मिर्च के टुकड़ा, साथ में ये थोड़े से कड़ी पत्ता। कड़ी पत्ता जो है एकर स्वाद ला अउ भी ज्यादा बढ़ा देथे। त जब सब चीज हल्का से भुंजा लिही, ओकर बाद हमन एमा डालबो ये स्वाद अनुसार नमक, 1 चम्मच धनिया पाउडर, आधा चम्मच हल्दी पाउडर, ये 2 चम्मच डाल देबो एमा जो हमन मसाला तैयार करे रहेन ओला। अउ आज हमन एमा अदरक लहसुन के पेस्ट वगैरह नइ डालन। आज खाली प्याज म मैं हर अंडा के एकदम टेस्टी साग बना के बताहूँ संगवारी हो। वैसे आप मन चाहो त एमा अदरक लहसुन के पेस्ट भी डाल सकत हव। अउ अब हमन एमा दू मीडियम साइज के बारीक कटे टमाटर डाल देबो। अउ साथ म ये आधा कप पानी डाल के मिला लेबो। अउ एला ढक के 2 से 3 मिनट बर मीडियम आंच म पके देबो। त थोड़े समय बाद जब टमाटर ह पूरा पक जाही, ओकर बाद हमन एमा आधा गिलास पानी डाल देबो। अउ जब ग्रेवी म हल्का हल्का उबाल आए लगही, ओकर बाद हमन एमा तरे वाला अंडा ला डाल देबो। आज के जो अंडा के साग बनत हे ना संगवारी हो, वो एकदम अलग तरीका से बनत हे, अउ एकर वजह से एकर स्वाद हर अउ भी ज्यादा बढ़ जाथे। त अंडा ला डाले के बाद एला हल्का से चम्मच चला लेबो, अउ एला ढक के 1 से 2 मिनट बर मीडियम आंच म पके देबो। अउ थोड़े समय बाद आप मन देख सकत हव, सब्जी ह बढ़िया से पक चुके हे। त सब्जी के रस ला आप मन अपन स्वाद के हिसाब से पतला या फिर गाढ़ा रख सकत हव। त अब लास्ट म हमन एमा ऊपर ले थोड़े से धनिया पत्ती डाल के मिक्स कर लेबो। आप मन अंडा के ये रेसिपी ला पहले शायद ही खाए हो संगवारी हो, त आप मन एला जरूर बना के देखो, बहुत स्वादिष्ट लगथे ये हर। अउ अगर आप मन ला अंडा के अउ भी रेसिपी देखना होही, त आप मन मोर चैनल म जाके देख सकत हव। मैं हर अंडा भुर्जी करी, ठेला वाला अंडा के आमलेट, अंडा के एकदम अलग तरह के नाश्ता अउ देसी तरीका ले अंडा करी बना के बताए हव, त आप मन जरूर जाके देखो। त ये लो संगवारी हो, हमर गरमा गरम काली मिर्च वाला अंडा के साग बन के तैयार हे। एला देख के खाए के मन होथे ना, त एला आप मन चावल, रोटी, नान सबके साथ खा सकत हव। त कोन कोन ये रेसिपी ला बनाया, मोला कमेंट करके जरूर बताहो। आशा करथों आप मन ला आज के मोर रेसिपी हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही, त वीडियो ला लाइक, शेयर अउ सब्सक्राइब करना झन भूलो, अउ साथ ही साथ घंटी वाला बटन ला भी जरूर से दबा देहो, ताकि मोर हर रेसिपी के नोटिफिकेशन आप मन तक सबले पहली पहुंच सके। जय जोहार संगवारी हो।